आइए हम आज सूर्य की शांति के लिए 108 बार भगवान सूर्य नारायण का मंत्र जाप करें। इस मंत्र को जाप करने से आपको आत्मबल प्राप्त होगा और यदि कुंडली में सूर्य ग्रह नीच के हैं तो उस सूर्य के नीच दोष का दोष दूर होगा। यदि उच्च के हैं तो उच्च का फल प्राप्त होगा। प्रत्येक दिवस 108 बार इस मंत्र का जाप करने से सूर्य नारायण की अनुकूलता प्राप्त होती है। जपा कुसुम संकाशम काश्यपेयं महादुतिम तमोरि सर्व पापाग्नम प्रणतोस्मि दिवाकरम। जपा कुसुम संकाशम काश्यपेयं महादुतिम तमोरि सर्व पापाग्नम प्रणतोस्मि दिवाकरम। जपा कुसुम संकाशम काश्यपेयं महादुतिम तमोरि सर्व पापाग्नम प्रणतोस्मि दिवाकरम। जपा कुसुम संकाशम काश्यपेयं महादुतिम तमोरि सर्व पापाग्नम प्रणतोस्मि दिवाकरम। जपा कुसुम संकाशम काश्यपेयं महादुतिम तमोरि सर्व पापाग्नम प्रणतोस्मि दिवाकरम। जपा कुसुम संकाशम काश्यपेयं महादुतिम तमोरि सर्व पापाग्नम प्रणतोस्मि दिवाकरम। जपा कुसुम संकाशम काश्यपेयं महादुतिम तमोरि सर्व पापाग्नम प्रणतोस्मि दिवाकरम। जपा कुसुम संकाशम काश्यपेयं महादुतिम तमोरि सर्व पापाग्नम प्रणतोस्मि दिवाकरम। जपा कुसुम संकाशम काश्यपेयं महादुतिम तमोरि सर्व पापाग्नम प्रणतोस्मि दिवाकरम। जपा कुसुम संकाशम काश्यपेयं महादुतिम तमोरि सर्व पापाग्नम प्रणतोस्मि दिवाकरम। जपा कुसुम संकाशम काश्यपेयं महादुतिम तमोरि सर्व पापाग्नम प्रणतोस्मि दिवाकरम। जपा कुसुम संकाशम काश्यपेयं महादुतिम तमोरि सर्व पापाग्नम प्रणतोस्मि दिवाकरम। जपा कुसुम संकाशम काश्यपेयं महादुतिम तमोरि सर्व पापाग्नम प्रणतोस्मि दिवाकरम। जपा कुसुम संकाशम काश्यपेयं महादुतिम तमोरि सर्व पापाग्नम प्रणतोस्मि दिवाकरम। जपा कुसुम संकाशम काश्यपेयं महादुतिम तमोरि सर्व पापाग्नम प्रणतोस्मि दिवाकरम। जपा कुसुम संकाशम काश्यपेयं महादुतिम तमोरि सर्व पापाग्नम प्रणतोस्मि दिवाकरम। जपा कुसुम संकाशम काश्यपेयं महादुतिम तमोरि सर्व पापाग्नम प्रणतोस्मि दिवाकरम। जपा कुसुम संकाशम काश्यपेयं महादुतिम तमोरि सर्व पापाग्नम प्रणतोस्मि दिवाकरम। जपा कुसुम संकाशम काश्यपेयं महादुतिम तमोरि सर्व पापाग्नम प्रणतोस्मि दिवाकरम। जपा कुसुम संकाशम काश्यपेयं महादुतिम तमोरि सर्व पापाग्नम प्रणतोस्मि दिवाकरम। जपा कुसुम संकाशम काश्यपेयं महादुतिम तमोरि सर्व पापाग्नम प्रणतोस्मि दिवाकरम। जपा कुसुम संकाशम
काश्यपेयं महादुतिं तमोरि सर्वपापाग्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं जपाकुसुमसङ्काशं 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 काश्यपेयं महादुतिं
तमोरि सर्वपापाग्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं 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 तमोरि सर्वपापाग्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं
तमोरि सर्वपापाग्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं तमोरि सर्वपापाग्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं तमोरि सर्वपापाग्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं तमोरि सर्वपापाग्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं तमोरि सर्वपापाग्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं तमोरि सर्वपापाग्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं तमोरि सर्वपापाग्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं तमोरि सर्वपापाग्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं तमोरि सर्वपापाग्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं तमोरि सर्वपापाग्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं तमोरि सर्वपापाग्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं तमोरि सर्वपापाग्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं तमोरि सर्वपापाग्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं तमोरि सर्वपापाग्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं तमोरि सर्वपापाग्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं तमोरि सर्वपापाग्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं तमोरि सर्वपापाग्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं तमोरि सर्वपापाग्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं तमोरि सर्वपापाग्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं तमोरि सर्वपापाग्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं तमोरि सर्वपापाग्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं तमोरि सर्वपापाग्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं तमोरि सर्वपापाग्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं तमोरि सर्वपापाग्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं तमोरि सर्वपापाग्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं तमोरि सर्वपापाग्नं
प्रणतोऽस्मि दिवाकरं जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं तमोरि सर्वपापाग्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं तमोरि सर्वपापाग्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं तमोरि सर्वपापाग्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं तमोरि सर्वपापाग्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं तमोरि सर्वपापाग्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं तमोरि सर्वपापाग्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं तमोरि सर्वपापाग्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं तमोरि सर्वपापाग्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं तमोरि सर्वपापाग्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं तमोरि सर्वपापाग्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं तमोरि सर्वपापाग्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्।